अस्सलाम वालेकुम दोस्तों, पार्ट 2 कंप्यूटर जा बुनियादी असूल ऐं हिस्सा। दोस्तों, कंप्यूटर जा ॿ मेन हिस्सा हूंदा आहिनि। हिकु हूंदो आहे उन जो हार्डवेयर जेको फिज़िकल पार्ट हूंदो आहे ऐं ॿियो हूंदो आहे सॉफ्टवेयर जेको उन जो सॉफ्ट पार्ट हूंदो आहे, जंहिंखे असां फिज़िकली टच या हथ लॻाए न सघूं। अच्छा, हार्डवेयर में असां वटि सभ खां पहिरियों ईंदो आहे मदरबोर्ड, उन खां पोइ CPU, उन खां पोइ इनपुट डिवाइसिस, आउटपुट डिवाइसिस, स्टोरेज डिवाइसिस ऐं नेटवर्क डिवाइसिस। अच्छा, मदरबोर्ड हिकु मेन सर्किट हूंदो आहे जेको पूरे कंप्यूटर खे संभालींदो आहे। लाइक उन जो प्रोसेसर, इनपुट डिवाइसिस वग़ैरह, ये आउटपुट डिवाइसिस, स्टोरेज डिवाइसिस या नेटवर्क डिवाइसिस, ये सभु कनेक्टेड हूंदियूं आहिनि मदरबोर्ड सां। ये सभु शयूं कनेक्टेड हूंदियूं आहिनि मदरबोर्ड सां। हाणे मदरबोर्ड मेन सर्किट थी वियो इन जो। अगर इन में को प्रॉब्लम वग़ैरह अचे थी त पोइ पूरे सिस्टम में हिकिड़े क़िस्म जी प्रॉब्लम अची वञे थी। अच्छा, सेकंड पार्ट आहे CPU या प्रोसेसर। CPU असल में हिकिड़ी सॉकेट हूंदी आहे मदरबोर्ड में लॻल, जंहिंजे अंदरि प्रोसेसर जी चिप लॻाईंदा आहियूं असां। हाणे इहो जेको प्रोसेसर आहे, इहो ईअं सम्झो इन जो ब्रेन आहे कंप्यूटर जो, सॼो कमु कंदो आहे प्रोसेसिंग वग़ैरह जो। अच्छा, इहो कीअं आहे इहो अॻिते असां सम्झंदासीं जॾहिं हुनजी फंक्शनलिटी ते अचूं था थोरी देरि में। अच्छा, हिकु हूंदियूं दोस्तों इनपुट डिवाइसिस जो मतिलबु इहो आहे त इनपुट डिवाइसिस उहे डिवाइसिस आहिनि जेके माना इन्वायरमेंट मां डेटा खणी करे कंप्यूटर खे रसाईंदियूं। त उहे तमामु डिवाइसिस, जीअं मुंहिंजो ही वॉइस जेको आहे रिकॉर्ड थिए पियो त इहो हिकु माइक सां थिए पियो, त इहा माइक जेका आहे हिकु इनपुट डिवाइस आहे। अच्छा, असां कोई कीबोर्ड ते बटन टाइप कंदा आहियूं, कोई बटन लॻाइण जी कोशिशि कंदा आहियूं, त इहो बि हिकिड़ो इनपुट डिवाइस आहे। कीबोर्ड इनपुट डिवाइस आहे कंप्यूटर लाइ, छो त ही इन्वायरमेंट जो एक्शन कंप्यूटर जे अंदरि खणी थो अचे। अच्छा, ॿियो कहिड़ो इनपुट डिवाइस थी सघे थो? कैमरा। हिकु कैमरा छा कंदो आहे, उहो ॿाहिरियां जो ग्राफिक या मंज़र जेको आहे उनखे कैच कंदो आहे ऐं उनखे पोइ कंप्यूटर में सेव कंदो आहे। त कैमरा बि हिकिड़ो इनपुट डिवाइस थी वियो। अच्छा, हाणे दोस्तों आउटपुट डिवाइसिस उहे तमामु डिवाइसिस हूंदियूं आहिनि जेके कंप्यूटर मां डिजिटल डेटा खे असांजे इन्वायरमेंट में मोकिलिनि। उहे कहिड़ियूं थी सघंदियूं? सभ खां पहिरियों मिसाल आहे स्क्रीन। ॾिसो, ही हिकिड़ो सॉफ्टवेयर में जेको आहे ग्राफिक ठहियलु आहे या कोई स्लाइड ठहियलु आहे, त उहा असांखे नज़र अचे पई फिज़िकली। ठीकु आहे न, फिज़िकली त न चवंदुमि, पर हिकिड़ो माना नज़र अचे पई। त नज़र अचे थी त इहा बिल्कुलु हिकिड़ो आउटपुट जनरेट थियो आहे, माना सिस्टम डिजिटल में इहा डेटा पई आहे ऐं असांखे उहा शो करे थो। इहो हिकिड़ो आउटपुट डिवाइस थी वियो। अच्छा, ॿियो असांजो आउटपुट डिवाइस, तव्हां हींअर मुंहिंजो जेको वॉइस रिकॉर्ड थियो आहे माइक सां, उहो ॿुधो पिया, उहो स्पीकर जे थ्रू ॿुधो पिया। त स्पीकर हिकिड़ो आउटपुट डिवाइस आहे जेको डिजिटल स्टोर थियल डेटा खे तव्हांखे फिज़िकल फॉर्म में या वेव्स जी सूरत में इन्वायरमेंट में मोकिले थो, जंहिंमां आवाज़ प्रोड्यूस थिए थो ऐं असांखे ॿुधणु अचे थो। अच्छा, हाणे अची वियो दोस्तों स्टोरेज डिवाइस। स्टोरेज उहे डिवाइसिस हूंदियूं आहिनि जेके कंप्यूटर जो डेटा सेव करे रखंदियूं आहिनि। अच्छा, कुझु त मतिलबु हिन में ॿ टाइप जूं डिवाइसिस हूंदियूं आहिनि, हिकिड़ी हूंदी प्राइमरी, ॿियूं सेकेंडरी। प्राइमरी उहे स्टोरेज डिवाइस हूंदियूं आहिनि जेके कंप्यूटर जे विदिन हूंदियूं आहिनि। मतिलबु इहो जेसि ताईं सिस्टम ऑन आहे त उहो डेटा रहंदो, जीअं रैम वग़ैरह थी वई, कैशे मेमोरी थी वई। इनशाला इहो अॻिते अगरि असां हार्डवेयर में डीप वियासीं, इन्हनि शयुनि खे पढ़ंदासीं, त स्टोरेज डिवाइसिस दोस्तों उहे हूंदियूं आहिनि जेके डेटा खे स्टोर करनि। हाणे उहे हार्ड डिस्क बि थी सघनि थियूं, तव्हांजी रैम बि थी सघे थी, तव्हांजो रोम बि थी सघे थो। अच्छा, तव्हांजा ॿिया USB वग़ैरह, इहे सभु स्टोरेज डिवाइस आहिनि, पर इन जा टाइप्स आहिनि, कुझु प्राइमरी आहिनि, कुझु सेकेंडरी आहिनि। अच्छा, उन खां पोइ नेटवर्क डिवाइसिस दोस्तों। नेटवर्क डिवाइसिस उहे तमामु डिवाइसिस जेके नेटवर्क में या कम्युनिकेशन में कमु अचनि, मतिलबु राब्तो करण में या इंटरनेट इस्तेमालु करण में या डेटा शेयरिंग करण में अगरि कमु अचनि त उहे नेटवर्क डिवाइस आहिनि। जीअं सभ खां पहिरियों मिसाल मां तव्हांखे ॾींदुमि, असांजो इंटरनेट जो मॉडेम, इहो हिकु नेटवर्क डिवाइस आहे। उन खां अलावा बि काफ़ी सारा नेटवर्क डिवाइसिस हूंदा आहिनि जेके फ़ोन में बि लॻल हूंदा आहिनि। जीअं वाईफाई हिकिड़ो रिसीवर आहे असांजो, इहो बि हिकिड़ो नेटवर्क डिवाइस आहे। अच्छा, हीअ त थी वियो दोस्तों हार्डवेयर जो पार्ट। अचो हाणे सॉफ्टवेयर खे सम्झो। सॉफ्टवेयर उहो पार्ट आहे जेको कंप्यूटर जे इन तमामु हार्डवेयर्स खे हैंडल्स कंदो आहे। सभ खां पहिरियों कोई बि कंप्यूटर अगरि असां वठूं या ॾिसूं त उन में बायोस हूंदा आहिनि। बायोस जो फुल फॉर्म आहे बेसिक इनपुट आउटपुट सिस्टम।
हिकु बायोस कंप्यूटर जे तमामु जेके ज़रूरी शयूं आहिनि उन्हनि खे चेक कंदो आहे। त जॾहिं तव्हां सिस्टम जो बटन ऑन कंदा आहियो त उहो बायोस खे इनिशिएट कंदो, माना शुरू कंदो आहे। त बायोस चेक कंदो आहे त छा हिन वटि कीबोर्ड आहे, माउस आहे, लेट्स से स्क्रीन आहे, माइक आहे, तमामु इहे शयूं चेक कंदो आहे। अगरि मोबाइल आहे त मोबाइल में बि बेसिक शयूं जीअं स्क्रीन खे चेक कंदो, माइक खे चेक कंदो, वॉइस खे चेक कंदो। ठीकु आहे जी। अच्छा, कुझु नेसेसिटीज़ आहिनि जीअं स्क्रीन, विदाउट स्क्रीन को मोबाइल स्टार्ट न थींदो। ईअं ई अगरि असां कंप्यूटर जी ॻाल्हि कयूं त कंप्यूटर बि विदाउट स्क्रीन या विदाउट रैम वग़ैरह स्टार्ट न थींदो। त इहो सभु चेकिंग जो कमु जेको आहे इहो पहिरियों बायोस हूंदो आहे। ऐं इहो बायोस जेको आहे इहो रोम रोम रीड ओनली मेमोरी में स्टोर्ड हूंदो आहे। इहो हर कंप्यूटर जो हिकिड़ो नंढो चिप हूंदो आहे जेको मदरबोर्ड में लॻल हूंदो आहे, उनखे असां रोम चवंदा आहियूं। उन में ई बायोस स्टोर थींदा आहिनि। त जॾहिं बि असां को कंप्यूटर परचेस कंदा आहियूं या ख़रीद कंदा आहियूं त उन में मदरबोर्ड में बायोस लॻल हूंदो आहे। बायोस इनिशिएट थियण खां पोइ जॾहिं बायोस सभु शयूं चेक करे वेंदो आहे त पोइ सॼो जेको कंट्रोल आहे उहो ऑपरेटिंग सिस्टम खे ॾेई छॾींदो आहे। अच्छा, ऑपरेटिंग सिस्टम हाणे तव्हांजे कीबोर्ड्स खां डेटा कीअं ईंदो, तव्हांजो माउस अगरि मूव थिए थो त पॉइंटर खे कीअं मूव करिणो आहे, अगरि तव्हां कोई डेटा स्टोर कयो था त उहा हार्ड डिस्क में कीअं स्टोर थींदी। अच्छा, कोई प्रिंट ॾियो था त उहा प्रिंटर में प्रिंट कीअं मोकिलींदी। इहो तमामु सॼो कमु जेको आहे ऑपरेटिंग सिस्टम कंदो आहे। अच्छा, ऑपरेटिंग सिस्टम इन खे कीअं कंदो आहे, उहो यूज़ कंदो आहे सिस्टम सॉफ्टवेयर्स खे, यूटिलिटीज़ खे ऐं ड्राइवर्स खे। मिसाल जे तौर पे हाणे असां कोई अगरि प्रिंटर में प्रिंटर ॾियणु चाहियूं त ऑपरेटिंग सिस्टम खे ख़बर नाहे प्रिंट कीअं निकिरंदी, त पोइ हू उन प्रिंटर जा ड्राइवर पाण वटि इंस्टॉल करे छॾींदो आहे। त इहे ईअं सम्झो हिकिड़े क़िस्म जा एजेंट हूंदा आहिनि जेके ऑपरेटिंग सिस्टम हिननि खे चवंदो आहे बाबा मूंखे हिकु प्रिंट मोकिलणी आहे प्रिंटर में, त हीअ ड्राइवर्स उनखे इहो कमु कराए ॾींदा आहिनि। असां क्लिक कंदासीं प्रिंट जे बटन खे, ऑपरेटिंग सिस्टम सम्झी वेंदो, उहो ॾिसंदो कहिड़ो मूं वटि प्रिंटर अवेलेबल आहे, उन जे ड्राइवर्स खे उहो ऑर्डर ॾींदो ऐं उहे ड्राइवर उहो कमु प्रिंटर खां कराईंदा। ऐं जॾहिं उहो मुकमल थी वेंदो त वरी प्रिंट ऑपरेटिंग सिस्टम खे ॿुधाईंदा बि त तव्हांजी प्रिंट कंप्लीट थी वई आहे, या अगरि प्रिंटर में का ख़राबी अची वई त एरर उहो ईंदो त उहो बि ऑपरेटिंग सिस्टम खे ॿुधाईंदा ऐं ऑपरेटिंग सिस्टम तव्हांखे ॿुधाईंदो। बेसिकली ऑपरेटिंग सिस्टम हिकिड़ो मिडल मैन आहे जेको हार्डवेयर ऐं यूज़र जे विच में वेठो आहे। असां डायरेक्टली हार्डवेयर खे एक्सेस या इस्तेमालु नथा करे सघूं, ऑपरेटिंग सिस्टम असांखे उन ताईं रसाई ॾींदो आहे। त ऑपरेटिंग हिकिड़ो मिडल मैन आहे, ईअं सम्झो, जेको सॼो कमु संभाले थो तव्हांजे ऐं कंप्यूटर विच में। अच्छा, पोइ आहिनि एप्लीकेशन सॉफ्टवेयर। एप्लीकेशन सॉफ्टवेयर उहे सॉफ्टवेयर आहिनि जिन खे असां इस्तेमालु करे पंहिंजो ज़ाती कमु करे सघूं। जीअं अगरि असांखे कोई मूवी ॾिसणी आहे त असां कोई मीडिया प्लेयर वग़ैरह लॻाईंदासीं, उन में मूवी हली वेंदी, ॾिसी सघूं था, वॉच करे सघूं था। अच्छा, उन खां पोइ अगरि असांखे कोई डॉक्यूमेंट ठाहिणो आहे, कोई फाइल ठाहिणी आहे या कोई पिक्चर एडिट करणी आहे त असां एडोबी यूज़ कंदा आहियूं, फोटोशॉप वग़ैरह, इहो हिकिड़ो एप्लीकेशन सॉफ्टवेयर आहे। असां MS वर्ड यूज़ कंदा आहियूं, इहो हिकिड़ो एप्लीकेशन या यूज़र सॉफ्टवेयर आहे। त इहे तमामु जेके सॉफ्टवेयर आहिनि जेके असां पंहिंजे ज़ाती कम लाइ इस्तेमालु कंदा आहियूं, इहे एप्लीकेशन सॉफ्टवेयर हूंदा आहिनि। उमेदु आहे दोस्तो हिते ताईं तव्हांखे ॻाल्हि सम्झ आई हूंदी। इहे हुया 2 मेन हिसा कंप्यूटर जा, हिकिड़ो हुयो हार्डवेयर, ॿियो आहे सॉफ्टवेयर। अचो त हाणे मज़ीद अॻिते हलूं। बेसिक फंक्शंस, बुनियादी उसूल कंप्यूटर जा। दोस्तो, कंप्यूटर जा 4 मेन फंक्शंस हूंदा आहिनि। सभ खां पहिरियों हूंदो आहे इनपुट, पोइ प्रोसेस, पोइ आउटपुट ऐं पोइ स्टोरेज। हाणे ही हिकिड़ो नंढो तव्हांखे साम्हूं हिकिड़ो ग्राफ नज़र ईंदो, इन में हिन कंप्यूटर जी थोरी वर्किंग ॿुधाए वेंदी। अच्छा, मेन शइ जेका कंप्यूटर में हूंदी आहे उहो हूंदो आहे हुनजो CPU या प्रोसेसर। प्रोसेसर सां तमामु शयूं गॾु हूंदियूं आहिनि जेके मदरबोर्ड में कनेक्टेड हूंदियूं आहिनि, जीअं इनपुट डिवाइस तव्हांजा कीबोर्ड वग़ैरह, आउटपुट डिवाइस तव्हांजो स्क्रीन वग़ैरह ऐं स्टोरेज डिवाइस जीअं तव्हांजी हार्ड डिस्क वग़ैरह। अच्छा, रैम, रोम, कैशे, इहे बि हिकिड़े क़िस्म जूं मेमोरीज़ हूंदियूं आहिनि, इहे बि तव्हांजे मदरबोर्ड आहे उन में लॻल हूंदियूं आहिनि। ऐं हीअ जेका कैशे वारी मेमोरी हूंदी आहे इहा विदिन प्रोसेसर हूंदी आहे। हिते थोरो चार्ट में ॿाहिरि ॾेखारे पियो, पर ही प्रोसेसर जे अंदरि ई हूंदी आहे। अच्छा, हाणे इहे मेमोरीज़ कंदियूं छा आहिनि? जीअं मां तव्हांखे पहिरीं ॿुधाए चुको आहियां त रोम में असां वटि बायोस हूंदो आहे जेको बेसिक इनपुट आउटपुट सिस्टम्स आहिनि उहे चेक कंदो आहे, सभु कुझु उहो कंट्रोल ॾींदो आहे सॉफ्टवेयर ऑपरेटिंग सिस्टम खे।
अच्छा, इहो जॾहिं एग्ज़ीक्यूट थी वेंदो आहे त पूरो ऑपरेटिंग सिस्टम जेको तव्हांजो स्टोरेज डिवाइस में पियो हूंदो आहे, हिते स्टोरेज में पियो हूंदो आहे, उहो सॼो रैम में अची वेंदो आहे ऐं एग्ज़ीक्यूट थियणु शुरू थींदो आहे। त जॾहिं हीउ एग्ज़ीक्यूट थींदो रहंदो आहे त हीउ कंप्यूटर ॿ शयूं कंदो आहे। मेन शयूं कहिड़ियूं? हिन वटि ॿ तरह जा ऑपरेशन जेके हीउ सोल्व कंदो आहे, उहो आहे अर्थमेटिक ऐं लॉजिकल यूनिट। हिकिड़ो त इहो थी वियो हिसो हिन जो, ॿियो थी वियो हिन जो कंट्रोल यूनिट जो। हीउ प्रोसेस जा ॿ हिसा आहिनि। मतिलबु अर्थमेटिक या लॉजिकल इंस्ट्रक्शन हूंदियूं त हे वारो पार्ट हिसो कंदो हुनजो हल, ऐं अगरि कोई कंट्रोल इंस्ट्रक्शन्स आहिनि, जीअं कोई एड्रेस, कोई डेटा कंहिं हार्ड डिस्क में लॻाइणी आहे या स्क्रीन खे चेंज करिणो आहे, त अहिड़ियूं तरह जूं डेटा जेके आहिनि उहे सभु कंट्रोल यूनिट जा हिसा हूंदा आहिनि ऐं उनखे कंट्रोल यूनिट वारो हिसो संभालींदो आहे। अच्छा, हाणे हिनखे मज़ीद सम्झण लाइ थोरो हिकिड़ो सॉफ्टवेयर जो नंढो एग्ज़ाम्पल खणूं था। हीउ हिकिड़ो नंढो सॉफ्टवेयर आहे। हिन में सभ खां पहिरीं लाइन जॾहिं ही स्टोरेज खां असां एग्ज़ीक्यूशन लाइ डबल क्लिक करे हिनखे स्टार्ट कंदासीं त इहो सॼो रैम में अची वेंदो। रैम में अचण खां पोइ पहिरीं हिन जी लाइन जॾहिं एग्ज़ीक्यूट थींदी त उहा हिकिड़ी कंट्रोल जेका आहे इंस्ट्रक्शन आहे। मतिलबु हीउ चए थो हिकिड़ो इनपुट वठो। हाणे इनपुट यूज़र जो मतिलबु आहे जेको कंप्यूटर जो सारिफ़ीन आहे, जेको हिन सॉफ्टवेयर खे इस्तेमालु करे थो, उन खां कोई नंबर वठो। अच्छा, जीअं ई हे एग्ज़ीक्यूट थींदो त स्क्रीन में असां वटि हिकिड़ी कर्सर ब्लैंक कंदी ऐं हू चवंदी नंबर टाइप कयूं। त जॾहिं असां मिसाल जे तौर में नंबर टाइप कंदासीं इनपुट में कीबोर्ड सां, लाइक 3 उहो n में स्टोर थी वेंदो मेमोरी जे अंदरि या रैम जे अंदरि। अच्छा, सेकेंड लाइन जॾहिं ॾिसंदासीं, हिते चए थो n जी जेका बि वैल्यू आहे, जेका 3 आहे फ़िलहाल रैम में, उन में प्लस कयो 1, त 3 + 1 हीउ थी वेंदो 4। ऐं हीअ हिकिड़े क़िस्म जी अर्थमेटिक इक्वेशन आहे जंहिंखे ALU संभालींदो। त हीअ हिनखे 4 करे छॾंदो, n जी वैल्यू खे 3 खां 4 करे छॾंदो। अच्छा, आउटपुट ही हिकिड़ी वरी कंट्रोल इंस्ट्रक्शन आहे। वरी हे कंट्रोल यूनिट में वेंदी त हीउ जेको 3 में जेको कुझु बि पियो आहे उनखे स्क्रीन में शो कंदो। त फ़िलहाल 4 पियो आहे त स्क्रीन में तव्हांखे 4 नज़र अची वेंदो। अच्छा, देन वरी हिकिड़ी इंस्ट्रक्शन आहे, उन में चए थो गो टू स्टेप 2, माना स्टेप नंबर 2 ते वञो। अच्छा, टिल n नॉट इक्वल टू, अच्छा ही सिंबल जेको आहे दोस्तों, ही नॉट इक्वल टू जो सिंबल आहे, माना न बराबर न हुजणु। ठीकु आहे, त अगरि n बराबर न आहे 100 जे, त पोइ तव्हां स्टेप 2 ते वञो, और अगरि 100 जे बराबर थी थो वञे त हीउ फर्दर एग्ज़ीक्यूट न थींदो। अच्छा, जीअं ई ही इंस्ट्रक्शन प्रोसेसर ईंदी त प्रोसेसर ॾिसंदो त ही हिकिड़ी लॉजिकल इक्वेशन आहे जंहिंमें ही चेक करे थो n जी वैल्यू छा 100 आहे या न आहे। त इहो बि ALU संभालींदो इन इंस्ट्रक्शन खे, ॾिसंदो त जेका हीअं जी वैल्यू आहे n जी जेका आहे 4, छा इहा 100 जे बराबर आहे या न आहे। त न आहे त ही वापसि लाइन नंबर 2 ते वेंदो। ठीकु आहे दोस्तों, लाइन नंबर 2 ते वेंदो। वरी n जी वैल्यू जेका हाणे 4 आहे, हाणे थी वेंदी 5। वरी आउटपुट में असांखे मिलंदो 5। वरी ही लाइन चेक थींदी, वरी ही ॿीहर वापसि वेंदो ऐं ईअं ई हलंदो रहंदो सिस्टम जेसि ताईं ही 99 ते या 99 ते न वञी पहुचे। ऐं जीअं ई हे 99 ते n वञी पहुचंदो त नेक्स्ट इन जी इंक्रीमेंट लॻंदी +1 जेको थी वेंदो 100 ऐं आउटपुट में कंदो 100। ऐं पोइ जॾहिं ही लॉजिकल वारी इक्वेशन चेक थींदी, इंस्ट्रक्शन चेक थींदी त ही बराबर थी वेंदो 100 जे, त पोइ ही लाइन ख़तमु थी वेंदी ऐं ही सॉफ्टवेयर ख़तमु थी वेंदो। ऐं कंप्यूटर जो जेको असां जीअं हिनखे डबल क्लिक करे हिन सॉफ्टवेयर खे स्टार्ट कयोसीं उहो ख़तमु थी वेंदो ऐं वरी साॻियो ई कंट्रोल वापसि अची वेंदो ऑपरेटिंग सिस्टम, जेको हिकिड़ो प्लेटफॉर्म मुहैया कंदो त असां वधीक ॿिया सॉफ्टवेयर या ॿियूं सर्विसिस हलाए सघूं। इहो हुयो दोस्तों अॼु जो लेक्चर, जंहिंमें असां तव्हांखे कंप्यूटर जा हिसा बि ॿुधायासीं, उन जा बेसिक फंक्शन्स बि ॿुधायासीं ऐं हिकिड़ो नंढो मिसाल बि तव्हांखे ॾिनोसीं। उमेदु आहे तव्हांखे जेका ही थ्योरी जूं कुझु क्लासिस आहिनि, हिकु ॿ जेके टॉपिक्स आहिनि नंढा नंढा, इहे सम्झ अचनि था। इंशाअल्लाह हिते हली करे असां तव्हांखे मज़ीद प्रैक्टिकल जी तरफ़ बि खणी वेंदासीं। पर फ़िलहाल छो त असांजो ही बेसिक कोर्स आहे, हिन में असां हिन जी फंक्शनलिटी खे फ़िलहाल सम्झूं था, त कुझु क्लासिस असांखे थ्योरीज़ जूं बि करणियूं पवंदियूं, पोइ इंशाअल्लाह प्रैक्टिकल बि घणी शयुनि जो सिखंदासीं। मज़ीद सिखण लाइ दोस्तों नेक्स्ट वीडियो ते क्लिक कयो, जेको पार्ट नंबर 3 आहे। तेसिताईं असांखे इजाज़त ॾींदो। दुआउनि में यादि। अल्लाह।